सिंध सरकार जे हुकूमत कोरोना वायरस का बचाव हासिल करण लाइ हैदराबाद में भी 80 सैकड़ों कारोबार बंद रहो। इंतजामिया जे हुकूमत हैदराबाद पुलिस हैदराबाद शहर लतीफ़ाबाद और कासमाबाद में समूरा रेस्टोरेंट होटलूं शॉपिंग मॉल्स पब्लिक पार्क ट्रांसपोर्ट जा अड्डा और बिया अवामी रश वारा हंध मुकम्मल तौर ते बंद कराए छॾिया। सिर्फ यूटिलिटी स्टोर रिज़की दुकान भाजिन और फ्रूटन जूं मार्केटूं खुलियल रहियूं। माण्हुनि जो चवणु आहे त रोज़ कमाए अची ॿारनि खे खाराईंदड़नि जो रोज़गार बंद थी वियो आहे। अहिड़ी सूरत हाल रही त असांजा ॿार बुख ऐं बदहालीअ जो शिकार थी वेंदा। दुकान बंद था थी वञनि, कारोबार बंद थो थी वञे त ग़रीब माण्हू काॾे वेंदा? जेके रोज़ कमाइनि ऐं रोज़ खाइनि उन्हनि जे लाइ त बंदोबस्तु कयो। गुज़ारिश हुकूमत खे त पंहिंजो उन्हनि जो वसीलो कढो, कुझु न कुझु करियो, पोइ ईअं कयो, ईअं न त दुकान न बंदि कयो। गुज़िरियल कुझु ॾींहंनि खां माण्हुनि खे हिकिड़ो ख़ौफ़ हैरास पकड़ियो वियो कोरोना वायरस जो, जेको असां वफ़ाक़ी हुकूमत खां इहो मुतालबो था कयूं त अहिड़ो को प्लान जोड़ियो वञे जेको कोरोना वायरस ते राब्तो बि आणे ऐं हीउ जेको कारोबार माण्हुनि खां बंदि कराए विया आहिनि सो असां हुकूमत खां गुज़ारिश था कयूं त हे कारोबार माण्हुनि खां खोलाए वञे। अहिड़ो को प्लान अहिड़ी का पॉलिसी ठाहिनि जेको माण्हुनि जो कारोबार बि खुलियल हुजे ऐं कोरोना वायरस ते राब्तो बि आणे। विज़िट कयो अवामी आवाज़ मीडिया ग्रुप जी वेबसाइट awamiawaz.bk।